त संगवारी हो, अब आप मन ला शेर दिखाए बर लेगहूँ मैं हा। त संगवारी हो, डर्राहू मत, काबर कि एक शेर पिंजड़ा में है और दूसरा शेर मैं हरँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला दिखात हँव भारतीय अजगर, जो कि देख सकत हो कतना खतरनाक है। और एकर पिंजड़ा में देख सकत हो आप मन। मोर आवाज ला सुन के शेर भी डर्रा के, शेर ले अच्छा तो मैं दहाड़त हँव, दिखात हँव आप मन ला दहाड़ के। अरे त संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहेंव कनन पेंडारी के कोई ऐसे खुफिया राज बताहूँ जो आप मन नहीं जाने हो, कोई ब्लॉगर, कोई वीडियो में आप मन नहीं देखे हो कनन पेंडारी के ऐसे राज। तो संगवारी आइए, आओ कैमरामैन, आओ डब्लू। अरे बल्ले, मैं तो नहीं जानता, मैं टार्जन, देख, जानवरों के बीच। जबरदस्ती वाला को। तो संगवारी हो, हमर कौरव सेना आ चुके हे। संगवारी देख सको, कौरव सेना के लीडर आगे आगे आते हुए। संगवारी देख सकत हो, ये बिलासपुर के छठे बदमाश है संगवारी। एकर से देख के आरा पारा पड़ोस के मन सब डर्रा जाथे संगवारी हो, बहुत ही खतरनाक है। और ये मन चौरेंगा वासी, एकर तो झन पूछो रे भैया, एकर नामे काफी एकर मन के। अच्छा अच्छा के हवा निकल जाथे एकर नाम सुन के। बस, हवा निकल गई। अभी इमन कानन पेंडारी घूमे बर आहे। और ये हमर टिकट काउंटर है। काउंटर नंबर 1। हाँ, काउंटर नंबर 1। और वहाँ पे है काउंटर नंबर 2। संगवारी हो, हमन जानवर देखे बर आए हन, लेकिन इंसान से बड़े जानवर कोई नहीं है। सबसे, ए, मोर फैन मिल गए यहाँ पे संगवारी हो। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई। ऑटोग्राफ दो। और संगवारी, मैं पेन लेके नहीं आया, बाद में तोला ऑटोग्राफ देता हूँ। ते भाई तोला देखे देखे लगत कहीं। कबाड़ी बिनथों बगल में। हाँ, तो संगवारी वाला कबाड़ी बिनत देखे हो, बिनिया बिनिया। तो संगवारी हो देख सकते हो, सुबह इमन सब मेकअप करके निकले रहिस हे, लेकिन बात तो सही है। लेकिन आवत आवत कति मेकअप पसीना में बोहा गे संगवारी हो। निकले रहिस तो भारी मस्त दिखत रहिस हे, लेकिन आत आत पसीना में सब मेकअप बोहा गे। हरामी हो बेटा। तो गुंडा सन दिखत बल्लू। यार, गुंडा तो मस्त है। मीठा, मीठा दिखा। ये हमारा भाई महा, जो कि रेस्टोरेंट में हमारा काम करथे, बहुत जल्दी नया रेस्टोरेंट खोल। तो संगवारी हो, फाइनली हमन देख सकत हो, कानन पेंडारी के अंदर प्रस्थान कर चुके हन। छत्तीसगढ़ी में बोले तो घुसर गए हन। तो संगवारी हो, कानन पेंडारी के सबो जानवर मन भाग गए हे। एती हमर ले बड़े जानवर कोई नहीं दिखत हे। क्या बोला तूने? संगवारी हो, मोगली मिल गए हमन ला। संगवारी मोगली, अरे भारी खुश लगत हे मन ह। मोगली ला आज तक हमन टीवी में देखेन, लेकिन साक्षात्कार हमन कानन पेंडारी में देख डरेन। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं समय बबलू और डब्लू पर, फिर आप मन ला घुमाए बर कानन पेंडारी। तो संगवारी हो, बबलू और डब्लू की वीडियो में बने रहू। तो मैं बबलू और ये है मोर छोटे भाई डब्लू। तो आप मन ला दिखाता हूँ मैं कानन पेंडारी के जलवा। संगवारी हो, अगर मोला पता रहितिस कानन पेंडारी में आके ये सब बेंदरा देखे ला पड़ही, तो मैं नहीं आतेंव। मैं का जानत रहूँ, यहाँ 20 रुपया लेके मोला बेंदरा देखे बर मिलही। अउ वो बेंदरा लुकावत हे, देख सकत हो संगवारी, एती बर कति लुकात हे दे। आगे आगे देखो, होता है क्या? जन सुविधा युक्त। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, यहाँ पर हर चिरई मन के नाम लिखे हे। यहाँ दे बाकी चिरई मन एती हे। तो संगवारी हो, फर्स्ट टाइम मैं आए हूँ कानन पेंडारी हमारे बिलासपुर के, लेकिन उतना मजा नहीं आथे मोला। सुने वीडियो में तो देखे रहो भारी जानवर रहिस, तो संगवारी हो, यहाँ पे इंसान के सिवा कुछ जानवर नहीं दिखत हे मोला। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा। पेड़ पौधा, यहाँ कोई अच्छा से फूल उल तोड़ के कोनो नाजुक से फूल ला मैं देना चाहता हूँ। बड़ा हरामी हो बेटा। ये सब। तो संगवारी हो, कानन पेंडारी में महादेव के मंदिर भी है। संगवारी हो, देख सकत हो यहाँ पे। अभी हमन सांप आप देखेन, अजगर देखेन। गोइहा? दिखा तो नहीं, हमारे गोइहा है? कति है? हाँ, ये रहा, अलग हो, साइड हो, साइड हो। मोला देखन दा, अरे मोला देखन दा, चल निकला हो चिले। जो कि हमला अभी तक सांप नहीं दिखिस। संगवारी हो, ये देख सकत हो, एला ना का कहिथे, महाभारत से जुड़े हे एकर कथा ह। अगर आप मन नहीं जानत हो तो जरूर देखो यूट्यूब में। घूमत घूमत यहाँ पे हमन ला सांप कहाँ है, कहाँ है? हाँ, हाँ, लगो, लगो, महू ला देखन दे। देख, देख, देखो भाई, इसमें मत, इधर से थोड़ा धक्का मक्का मत करो। भारतीय नाग। क्योंकि एंगल ही बाहर हो जाएगा। संगवारी हो, ये वही नाग है जो नाग नागिन पिक्चर में शूटिंग करे रहिस हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ढोंढिया सांप मर, कहाँ है, कहाँ है? देखो, देखो, इतना बड़ा। अरे, तो संगवारी हो, एला देख के मोर आँखी ले आटा पोटा निकल गे संगवारी हो। देख सकत हो, इतना भयानक। हर हर महादेव। क्या नाम है? अरे, नाम पढ़ के बताओ कोनो। असड़िया हरा। दू ठिन हे संगवारी हो, देख सकत हो, बड़े बड़े। असड़िया, जहाँ छत्तीसगढ़ में जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला दिखाता हूँ भारतीय अजगर, जो कि देख सकत हो कितना खतरनाक है, और एकर पिंजड़ा में देख सकत हो आप मन। भारी खतरनाक अजगर संगवारी हो, सादा अजगर, एकर दू गोड़ भी है संगवारी हो। ये बाढ़ देथे त एला हमन खा भी सकथन। अबे साले। पहली बार ऐसे अजगर देख सकत हूँ जेला हमन खा सकथन। ये हमन ला सब कानन पेंडारी में चोदू बनाए के चक्कर है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। संगवारी हो, धूप में मैं करिया गे हूँ। आ गए हैं भैया अपना दुकान। भारी करिया करिया दिखत हन हमन दोनों भाई। निकले रहन घर ले क्रीम पाउडर लगा के, लेकिन आवत आवत करिया गेन। पूरा करिया हो गए। कानन पेंडारी में जानवर नहीं दिखत है यार। लेकिन इंसान जानवर दिखत है। वीडियो में बने रहू, आप मन ला अउ दिखाता हूँ जानवर, काला काला, हरा हरा, सफेद सफेद। तो संगवारी हो, अब आप मन ला शेर दिखाए बर लेगहूँ मैं हा। तो संगवारी हो, डर्राहू मत, काबर कि एक शेर पिंजड़ा में है और दूसरा शेर मैं हरँव। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। मतलब शेर अपन आप में शेर हो। चुंदी बड़े बड़े होगे कहिके तुम्हर भौजी बिक्कट चिल्लाथे संगवारी, का बताओं आप मन ला। चुंदी कटवा ले, चुंदी कटवा ले कहिथे। तो चुप तो टूरा। कटवाहूँ, फिर स्मार्ट दिखथों ना, तो फिर जानथो तो। संगवारी हो, मोर आवाज ला सुन के शेर भी डर्रा के, शेर ले अच्छा तो मैं दहाड़थों, दिखाथों आप मन ला दहाड़ के। अरे मरो, का बताओं, निकलत नहीं है। एक बार उस शेर के आवाज निकाल के दिखाता हूँ आप मन ला। अब आखिरी बार से, अब दिखाता हूँ आप मन ला शेर के आवाज निकाल के। आखिर तरसत रही देखे बर, और एकदम भक्कम भक्कम उही चला देखे जाथे। वाओ, मस्त। संगवारी हो, हमन आ रहे हैं कानन पेंडारी। कानन पेंडारी मा हमन ला शेर, भालू, कुकुर, बिलाई सब दिखिस। तोला दिखा सकता हूँ, मिलवा सकता हूँ। देखा। ए दे शेर एक झन, एती बिलाई दूधी झन। आवा, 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 दो झन बिलाई। कुछ जानवर के नाम बताना। आई, तेंदुआ। छिपकली। छिपकली? मगरमच्छ। दो झन छिपकली, जो छिपकली अपन चरण छिपकली। ये लाल बनरिया। और आगे बढ़। है ना? इधर आ कैमरा और में। ये पिरपिटी है। ओकर सहेली, लाल बनरिया के सहेली, भूरी। ये, इसके बेइज्जती नहीं, इसका तारीफ करूंगा। ये हमार पुजारी दाई। जेला देख के मन म ना मोर ओ दिन के अब्बड़ वाला मया फीलिंग जाग जथे। हाँ, मोर बुधियारी दाई मोर बड़ सेवा करिस रे, मैं ममा गाँव में रह के बहुत ओकर कन सेवा करवा। तो चुप तो टूरा। हाँ, ये मोर बुधियारी दाई। भाई से मिला, बब्बर शेर से। ये बब्बर शेर। मेरा नाम है बुल्ला, रखता हूँ खुल्ला। इतना रेंगा का? जाने माने। अभी बिलासपुर में आके ये सब शेर को देख रहे हैं, बब्बर शेर। इधर, इधर और भी, इधर। अरे ये ब्लैक पैंथर। Black panther. अरे उसके बाद। हाँ। तो, और आपसे सबसे मिलवाना चाहता हूँ मेरे खास मित्र से, जो हमेशा तुझे देखा तो ये जाना सनम। समझ रहे हो? समझ रहे हो आप? मिलवा देता हूँ। बैकग्राउंड म्यूजिक दे रहा था यार। मिलवा देता हूँ, मिलवा देता हूँ। कानन पेंडारी आए के जरूरत नहीं रहिसे। कुकुर, बिलाई, छिपकली, बेंदरिया, वो सुअर बोला थे, वो भी, वो भी, वो भी, है ना? वो हर चीज, हर चीज एकर में दिखथे मोला, हर। अब मैं कौन जानता हूँ, मैं अपना बता दे, मैं टार्जन, देख, जानवरों के बीच में कौन रहता है भाई? टार्जन, अकेले टार्जन। और मैं मोगली। यहाँ पर देख सकते हो संगवारी हो, मोगली भी है। अच्छे दिखत हे। संगवारी हो, आप मन देख सकते हो सफेद बाघ, बाघ। तो आप मन सोचत हो ओला पेंट करके सादा करे गे हे, लेकिन ऐसा बोलना भी कानूनी जुर्म है। संगवारी हो, सफेद टाइगर है, जेकर प्रजाति बहुत ही विलुप्त होवत जात हे। संगवारी हो, हमन ला देखे बर नहीं मिलत हे। तो संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहे हूँ, कानन पेंडारी के कोई ऐसे खुफिया राज बताहूँ जो आप मन नहीं जाने हो, कोई ब्लॉगर, कोई वीडियो आप मन नहीं देखे हो कानन पेंडारी के ऐसे राज। तो संगवारी आइए। चलो भाई, देखो अपने आओ डब्लू। अरे बल्लू। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का संगवारी हो, ये देखो खुफिया राज। खुफिया राज। संगवारी हो। ये तो टट्टी है। बेंदरा हगे। यही खुफिया राज, यही खुफिया राज हम लोग दिखाए बर आप मन ला वहां से यहाँ तक आए हन संगवारी हो। अउ आगे, अउ आगे, अउ देखे रहू। ऐसे ऐसे बात बताबो कानन पेंडारी के जेन आप मन नहीं जानत हो। त सावधान रहो, सतर्क रहो। एक झन गोरिया, एक झन करिया। बड़ा स्टाइलिश है, स्टाइलिश है। तो यहाँ पे उठना है। मास्टर शेफ हमारे। भाग में कैसे, दो भाग में कैसे डिवाइड हो? ऑस्ट्रेलिया से आया हुआ प्राणी है। ऑस्ट्रेलिया। जेला हमर इंग्लिश में बताही किशन भाई। हाँ, एकर इंग्लिश भारी खतरनाक है। खाए गुल्लू गुल्लू गुल्लू। लेना निपोर बता। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। तो संगवारी देखे में थोड़ा थोड़ा शुतुरमुर्ग जैसे दिखी, लेकिन आप मन धोखा खा जहू। शुतुरमुर्ग ज़्यादा ऊंचाई वाला है, ये थोड़ा सा ज़्यादा छोटे है। तो ये है बारहसिंघा, बारहसिंघा देख सकते हो संगवारी हो, वो रहे बारहसिंघा। बहुत सारे संगवारी वहाँ पे भी अउ है। नील गाय पगली, नील गाय, नील गाय। ये संगवारी नील गाय है, फर्स्ट टाइम नील गाय देखत हंव, नील गाय। आप मन अगर विजय के पिक्चर में देखे हो, हमर थलापति विजय के पिक्चर लियो, तो आप मन लियो में देखे हो, वही जानवर है ये। बहुत ही चालाक, बहुत ही खौफनाक, बहुत ही खतरनाक प्राणी है संगवारी हो। देख सकत हो हमरे तरफ आथे, अपन बिला में घुसरही है। तो संगवारी हो देखो, फाइनली हमन भालू देख डरेन, वहाँ रहे भालू, भालू। संगवारी ये है भालू, अउ बहुत होथे इमन चालू। है? मोर दोस्त है। तोर दोस्त है? मोर दोस्त है, मोर। तोर दोस्त के बारे में कुछ? दोस्त के फोटो तो मत लेबे, मोला गुस्सा आथे। तो चुप तो टूरा। तो आप मन भालू के बारे में कुछ बोलना चाहता हो? हाय रे, हाय रे। दो शब्द। दो शब्द बोलो। हाय रे, हाय रे। कलवा है भाई। त हमर बहिनी कहाथे, एक करिया है, त फेयर एंड लवली कल धर के आबो, त इमन ल देबो, त इमन गोरिया हो जाही, चकाचक। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तो संगवारी हो, मोर आईफोन के बैटरी डाउन हो गे रिहिस संगवारी हो, त मैं शिवा भाई के मोबाइल में वीडियो बनात हूँ, देख सकत हो संगवारी हो। तेंदुआ, ये हा मादा तेंदुआ है संगवारी हो। ओ हो हो, बहुत ही खूबसूरत नज़ारा संगवारी, देख सकत हो हमार राष्ट्रीय पक्षी मोर। मोर। अउ तोता घलक हे। तोता से मतलब नहीं संगवारी हो, बहुत ही खूबसूरत संगवारी, देख सकत हो। कुछ तो कुछ हमन ला बहुत ही बढ़िया देखे बर मिलिस हमन ला यहाँ पे आके। अपन जलवा दिखा। एला देख के एक गाना याद आ गे, सावन में मोरनी बन के मैं तो छम छम नाचूं। अरे अरे, बस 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 बस, अरे बहुत ही बढ़िया है। ले लो जितना लेना है, फोटो बोल रहा है वो भी। तुमन अपन पर निकाला तो। ये ये मेकअप के। फेमस होम का। संगवारी हो, आप मन ला हमर राष्ट्रीय पक्षी मोर दिखाए हंव, अब आप मन ला दिखाता हूँ व्हाइट मोर, एकदम सादा सादा मोर संगवारी हो, बहुत ही खूबसूरत। वीडियो में बने रहू। या। फैलाओ ना, फैलाओ ना। संगवारी हो। फैलाओ, हाँ। फैलाओ, फैलाओ। व्हाइट मोर के देख सकत हो संगवारी हो, मयूर, आहा, बहुत ही आकर्षित। तो संगवारी हो, हमन कैमरामैन ला धर के आए हन भाई, हमर कैमरामैन साथ में है। अब साथ में फोटो लेबे भाई। आपके का नाम है? सतीश। सतीश भाई, आप मन ला अगर फोटो खिंचवाना रही कानन पेंडारी में तो भाई ला चिन्हे रहू, सतीश भाई करा फोटो जरूर खिंचवाहू। जल्दी आ, जल्दी आ। तो एक ठिन ग्रुप फोटो लेथन यादगार, जेन ला मरत जियत याद रखबो संगवारी हो। तो वीडियो में बने रहू। तो हमन फोटो खिंचवात हन संगवारी हो। अगर आप मन ला फोटो खिंचवाना रही, सतीश भाई करा संपर्क करू। सतीश भाई। भाई, इसको मैं बहुत प्यार से लेकर आया हूँ, किसी खास को देने से। वो कौन खास है, आप मन वीडियो में जरूर देखा। अरे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? संगवारी हो, आप मन ला कानन पेंडारी की वीडियो कैसे लगिस, कमेंट करके, लाइक करके, सब्सक्राइब जरूर करू। सब ला बताहा। सब ला बताहू। तू मन करहा, दीदी बहिनी मन। और हमर सीक्रेट बात कोनो ला मत बताहू। हाँ। तो वीडियो ला यहीं एंड करथन, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you. हाँ, लव you हीरा बेटे। भारत माता की जय।